सामीन असांजो पंहिंजे रिश्तनि सां जेको ताल्लुक़ हूंदो आहे उनखे मज़बूत रखण में असांजी जेका सोच हूंदी आहे उनजो पॉज़िटिव हुजणु ज़रूरी आहे। रिश्तनि खे क़ाइमु रखण में प्यार ख़ुलूस ऐं सचाई जो सामीन अहम किरदारु हूंदो आहे। जॾहिं त मनफ़ी सोच ऐं मफ़ाद परस्ती रिश्तनि खे कमज़ोर करे छॾींदी आहे। रिश्ता रत जा हुजनि या दोस्ती जा, उहे उन हालत में ई घणी देरि हली सघंदा आहिनि जेसिताईं उन्हनि में सचाई ऐं एतमाद हुजे। कंहिं बि रिश्ते खे क़ाइमु रखण में असांजो मुख़लिस हुजणु ज़रूरी आहे। सामीन जेके बि रिश्ता असांखे हासिलु आहिनि त असां कोशिशि करे उन्हनि रिश्तनि में एतमाद बहाल रखूं त जीअं उहे रिश्ता असां सां घणी देरि जुड़ियल रहनि। अव्हां जे रेडियो सेट ताईं पहुचायूं था हीअ ख़ूबसूरत आवाज़ हिन गीत जी सूरत। असां जिते पंहिंजे पुटनि खे तालीम ॾियारियूं था त उते असांखे